नमस्ते, प्रणाम। देखी हम जौन गाना गाइला हमार प्रयास 1 से 2 बार का रहेला। हमके समय के और हम अकेले बानी, हमार जैसे भी आवेला वैसे आप लोगों के सामने प्रयास करीला और तुरंत आप लोगों के बीच में रख दीला। देखी वीडियो बनौतो बानी तो ड्यूटी में बानी, पीछे सब ड्यूटी के फिलहाल कुछ काम बाटे, काम करतानी। और थोड़ा सा भी आप लोगों के दिल में अगर हम कहीं जगह बना ले होखब त आप लोग हमारा चैनल के सब्सक्राइब करी और हो सके तो एगो आशीर्वाद रूपी कमेंट करके बताएं कि कैसन गौनी है। भाई भौजाई माई आ बाबू सब छूटेला, नाता ऐसा न जुड़े जाला रे। भाई भौजाई माई आ बाबू सब छूटेला, नाता ऐसा न जुड़े जाला रे। एगो रे से नूरवे करनवा, एगो रे से नूरवे करनवा, नैहर छूटी जाला रे। एगो रे से नूरवे करनवा, नैहर छूटी जाला रे। एगो रे से नूरवे करनवा। अगर अच्छा लागल होई तब एगो कमेंट करके बताइए भैया। जय हो भोजपुरिया समाज।